ये देख सकते हो संगवारी हो। शंकर बिहाव के शादी चालू हो गई है, तो आवाज देखा वीडियो करे को है, रंग बिरंग के वीडियो करे। देख सकते हो संगवारी हो। ठीक है। देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर झांकी। बहुत ही सुंदर रूप के अनुसार आवाज, आवाज गाना के हिसाब से पूरा। 10 रुपया टिकट होगा, 10 रुपया। ज्यादा नहीं है भैया हो, 10 रुपया होगा, 10 रुपया लग, आवा, 10 रुपया में सब भाभी के आनंद लेवा। देख सकते हो संगवारी हो, ये कहानी हरे राजा रानी अपना आवा देखो, देखो, राजा रानी देखो, आरती रहते जब कृष्ण अउ अर्जुन ह भक्त के बारे में बताए बर जब आथे कृष्ण भगवान ह, देख, वही कहानी बहुत ही सुंदर रूप से दर्शाया गया संगवारी हो। हमर साथ में एक बढ़वा है, माँ से खाथे सानी, ये चीज बताए जाथे। तो ये कृष्ण भगवान अउ अर्जुन हरे, जेन शेर ला लेके आथे अउ राजा रानी दोनों झन अपन बेटा ला चीरथे। देख सकते संगवारी हो, भक्त के कमी नहीं रहिसे। अभी के भक्त मन थोड़ा अलग है, फिर भी ऐसे बोल नहीं सकते, तो भी बहुत ही सुंदर देख सकते हो संगवारी हो। अब अगला ये है कुछ बर्तन, ये देख सकते हो पिछले बार और ये मनमोहक एक प्रस्तुति हवय शंकर जी के बारात, शंकर विवाह। ऊपर एक मन नाचत हे। शंकर भगवान जी के आप मन शादी के सीन ला जानते हो कि शंकर भगवान के रूप ला ओकर बइहा बरन ला देख के कोई देवता मन हा ओकर साथ में नहीं जात रहिस हे। देखिए, पूरा भूत प्रेत के लोग देखिए तो देख सकते हो, बहुत ही सुंदर गड़वा बाजा, मुरली बजा के, और सब झूमर उमर गा के सब बहुत ही सुंदर देख सकते हो, ताबड़तोड़ है, बहुत ही सुंदर झांकी थी। अब ये सबसे अच्छी बात ये है कि पर्टिकुलर चला देख रहा है, एक एक करके, एक एक करके बहुत सुंदर देख सकते हो, बहुत ताबड़तोड़ ये झांकी है, बहुत सुंदर हवय संगवारी हो, देख सकते हो। शिव विवाह की शंकर भगवान जी के बरतिया मन ला देख सकते हो, बहुत ही सुंदर, खूबसूरत है संगवारी हो। देख सकते हो पूरा बिहाव गीत ला देख सकते हो संगवारी हो, कबीर साहेब जी के देख सकते हो। ये देख सकते हो, कमल फूल है, जेला मूव करत हे, देख सकते हो, देख सकते हो, बहुत सुंदर कबीर साहब जी के 10 रुपए टिकट मात्र, देख सकते हो। का होगे? चरणों की धूल जो मल जाए। बहुत ही सुंदर झांकी संगवारी हो, देख सकते हो। और अगला झांकी की तरफ। संगवारी हो, बहुत ही सुंदर दृश्य। नैना चाय वाला। देख सकते हो, बहुत ही सुंदर नीलकमल जी के गाना चलत संग में बेंदरी बेंदरा नाचत हे। वाह, वाह, बहुत ही सुंदर प्रदर्शन यहाँ पर। देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर मूव करत हे। बहुत ही होना चाहिए। वाला आगे। बहुत ही सुंदर, बहुत ही सुंदर संगवारी हो। ये मोर बार बार बोले के मन करे, एकर से गाना में कॉपीराइट आ जाथे, ओकर से आप लोग बार बार बोला तो कंटिन्यू कुछ भी जो भी बोले निकला दे। बोलत जाथे, देख सकते हो। वो अगला झांकी चलते हैं। ये देख सकते हो संगवारी हो। सांप मन ला देख सकत हो, बहुत ही सुंदर मूव करत हे, बहुत ही सुंदर झांकी हवे संगवारी हो, देख सकत हो। हाँ दीदी, आ गई हो, सफेदा बाबू आ गए। बड़े बड़े सांप लगे, क्या होगा? और सांप के पहले देखा ना करे, कैसे सांप मन हुआ, पहले आगे देखो था। आ दीदी, आ गई हो, 10 रुपया टिकट, 10 रुपया। मात्र 10 रुपया टिकट भैया, ऐलान भी करके देख सकते हो। हालांकि कभी नहीं वहाँ से कई लोगों को नहीं हुई, भाषा को बहुत ही सुंदर। देख सकते हो, इस प्रकार से झांकी हवे संगवारी हो, बहुत ही सुंदर। देख सकते हो।